जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं आप मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली म पढ़ाए के प्रयास करथौं। तो संगवारी हो, हमन पढ़त हन कक्षा 7वीं के अध्याय 7, जेकर नाम है त्रिभुजों की रचना। अंग्रेजी म ओला आप मन बोलहा कंस्ट्रक्शन ऑफ ट्रायंगल्स। तो ये अध्याय म हमन ह रचना क्रमांक 1, रचना क्रमांक 2 और रचना क्रमांक 3 ला हल करेन, समझेन, और प्रश्नावली क्रमांक 7.1 और 7.2 ला भी हल करेन। अब हम पहुंच चुके हैं रचना क्रमांक 4 म। तो रचना क्रमांक 4 का बोलथे? त्रिभुज ABC की रचना कीजिए। एक त्रिभुज ABC के रचना करना है, जिसमें भुजाएं AC बराबर 5.5 सेंटीमीटर और BC बराबर 6 सेंटीमीटर दे हवय, और ओकर बीच के कोण भी दे हवय कतका कन? 60 अंश। तो संगवारी हो, रचना क्रमांक 3 में मैं आप मन ला बताए हूँ कि यदि कोई त्रिभुज के हमन ला दो भुजा और ओकर बीच के कोण दे रहिथे, त हमन त्रिभुज के रचना कर लेथन। तो रचना क्रमांक 3 में जैसे रचना करे हन, वही प्रकार से रचना क्रमांक 4 में करना है। तो चलो शुरू करथन। तो देखो, ए मेर का बोलत हे, BC के लंबाई का है? 6 सेंटीमीटर। तो एक 6 सेंटीमीटर के पहली का करहा, मैं हा रेखा खींच लहा, ठीक है। ये 6 सेंटीमीटर के रेखा खिंचा गे, तो एकर नाम रख देथौं मैं हा B और एकर नाम रख देथौं C, और बता देथौं कि ये रेखा के लंबाई जो है वो 6 सेंटीमीटर है, ठीक है। अब जैसे कि बोले है कोण B में 60 अंश के कोण बनाना है, तो 60 अंश के कोण बनाए के बड़ा आसान से तरीका है। आप मन का करव, ये एक चाप पहली काट दो, कोई भी नाप के, आपके मर्जी, ठीक है। ये प्रकार से आप मन ला चाप ला काटना है, ठीक है। चाप काटहू तो एला बिना हिलाए एला ऐसे रख दहा। ओकर बाद आप मन ला ए मेर एक ठो बिंदु मिलही, एकर नाम आप मन रख सकत हव X। ओकर बाद एला उठाहा, अभी जेन नाप के चाप काटे रहे उही नाप के चाप, ये X बिंदु ला केंद्र मानना है, अउ ये, ठीक है, एक चाप ऊपर डहर। तो ये मेर भी एक बिंदु मिलही, एकर नाम आप मन रख दहा Y। अब आप मन का करहा, स्केल के सहायता से B अउ Y ला मिलाहा, ठीक। तो B अउ Y ला मिला देना है। ये प्रकार से B अउ Y ह मिलही। अब का बोले हे कि AC बराबर कतका है? 5.5 सेंटीमीटर। तो हमन ला AC ज्ञात करे ल पड़ही। तो AC ज्ञात करे बर कैसे करबो? 5.5 सेंटीमीटर। तो आप मन ला जरूरत पड़ही एकर स्केल के, ठीक। तो एमा पहली आप मन फैलाओ एला पूरा, 5.5, मतलब ये हो गए 5.5, अउ ये ह 0 म रही, तो एला ऐसे 0 म नाप लहा, ठीक है। ये प्रकार से 5.5। ओकर बाद का करना है, एला नोक ला C म रखना है, अउ एक चाप आप मन कुछ ये प्रकार से काटा, ऐसे अउ ऐसे, ठीक है। त एमा आप मन ला दू ठो बिंदु मिलही, दू बिंदु मिलही। दू बिंदु कोन कोन मेर मिलिस? एक बिंदु आप मन ला ये मेर मिले हे, एक बिंदु आप मन ला ए मेर मिले हे, ठीक है। तो एकर नाम रख सकत हव, एकर नाम आप मन हा P रख दव, अउ ये एकर नाम आप मन रखव A, ठीक है। तो अब A ला C से मिला दव, ठीक। तो ये एक आपके त्रिभुज बन गे। एमे ले नाप के देख सकत हव कि एकर दूरी 5.5 सेंटीमीटर है। ठीक, तो ये वाला त्रिभुज तो बिल्कुल सही हवय, लेकिन आप मन चाहो तो छोटे त्रिभुज भी बना सकत हव। वो कैसे बनही? तो ये P ला भी C से मिलाहा, तभो ले एकर दूरी आप मन ला 5.5 ही मिलही, ठीक है। ये तो इहू ला आप मन देख सकत हो नाप के, देखो इहू 5.5 सेंटीमीटर हवय, ठीक है। तो इहू कतका है? 5.5 सेंटीमीटर, ठीक। तो ये P ला यदि A बनाहा तभो ये छोटे वाला त्रिभुज सही हवय, और यदि ये P ला नहीं भी बनाहा तो ये पूरा बड़े वाला त्रिभुज सही हवय, ठीक है। तो मुख्य रूप से जो हमला त्रिभुज बोले गे रहिस हे, ये मेरा 60 अंश के कोण बने हे, मैं आप मन ला नाप के भी दिखा देथव, ये देख सकत हो आप मन, ठीक। तो मुख्य रूप से जो हमन ला बोलिस प्रश्न हा कि एक त्रिभुज हवय, ओकर रचना करना है, तो AC बराबर 5.5, तो नाप के दिखाएं, AC बराबर 5.5 सेंटीमीटर, BC बराबर 6, तो ओकर तो हमन शुरू में रेखा खींचेन तो 6 सेंटीमीटर, कोण B बराबर 60 अंश, तो वहू आप मन ला मैं ज्ञात करके दिखाएं। तो संगवारी हो, ये तरीका से ये जो रचना क्रमांक 4 है, एला मैं आप मन ला समझाए के प्रयास करेंव। यदि आपके समझ में आए होही तो वीडियो ला एक लाइक जरूर कर दुहू अउ चैनल ला सब्सक्राइब कर लुहू, ताकि आपके ज़रूरत के वीडियो ये चैनल में आप मन ला मिलत रहे। अउ कोशिश करहू ये वीडियो ला आप मन हमर छत्तीसगढ़ के कोई गरीब अउ ज़रूरतमंद लइका तक पहुँचा पाओ, ताकि ओकर आर्थिक स्थिति ह खराब होए के बाद भी वो लइका ह शिक्षा ला निःशुल्क रूप से प्राप्त कर सकय। तो ठीक है संगवारी हो, मिलबो अगले वीडियो मा, तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।